नदिया नहाने के लिए। मोर छत्तीसगढ़ के माटी, तैं भारत माँ के साटी। मैं तोला नवावौं माथा, महतारी आती जाती। मोर छत्तीसगढ़ के माटी, तैं भारत माँ के साटी। मैं तोला नवावौं माथा, महतारी आती जाती। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ताकेश्वर साहू एक बार फिर से मोर ब्लॉग यूट्यूब चैनल में स्वागत करत हावंव। आज मैं जात हवंव नदिया नहाए बर, काबर कि मोर गांव में तरिया में आज मछरी मारत हे। त मछरी मारत हे त फिर अजीब से बदबू आथे, एकर कारण आज मैं नदिया जात हंव नहाए बर। बहुत दिन के शौक रहिस हे नदिया जाए के, तो आज मैं जात हंव नदिया। पेड़ पौधा हे, ये हालत ही पहली से कम हो चुके हे, ताकि देख सकत हो पीछे सब लकड़ी छीना बर अपन अपन जलाऊ लकड़ी के घर के समस्या बर अपन इकट्ठा करथे। गर्मी के दिन में ही मात्र एक दो महीना घाम प्यास में घूम घूम के पूरा। तो ये हमर गांव के ईटा भट्ठा। अउ ये हमर गांव के छेरी बोकरा। बहुत ज्यादा लंबा नहीं है वैसे मोर गांव के नदिया हा। अगर एती बर हा रोड ला पक्की कर दे रहितिस त अच्छा रहिस हे, या तो मुरुम अच्छा से धसा दे रहितिस त अच्छा रहिस हे। काबर कि बरसात के दिन में बहुत ज्यादा चिखला होथे, एती गड्ढा गड्ढा होथे, काबर कि ये चिकटाहा माटी है। तो नदिया के रेतीली मिट्टी अलगेच रहिथे, ओमा पानी गिर के तुरंत सोख भी देथे। त बढ़िया से गाड़ी मोटर भी चल जाथे। अउ ये देख लो, नहर के पानी जबरदस्त, अभी नहर पानी ढिलाए हवय गर्मी फसल के बर। गर्मी फसल बर नो हरय वैसे, काबर कि मैं सुने हव कि ये पानी मन हा ओकर लिए हरे, ओकर लिए के एक मतलब हे निपोर के जल्दी मोर जबान फिसल जाथे, लेकिन जो बोलना रहिथे वो आवे नहीं। असल में यहाँ देखने तरिया ला भरे बर हरे किथे पानी हा, ऐसे सुने हव। वीडियो क्लीन बनत कि नहीं पता नहीं, कई मस्त धान गर्मी फसल बोआए हवय अउ सामने से कार आवत हवय, हाहाकार हो जाई फिर। हाँ, दिखत हे, दिखत हे ना सबो झन ला? ठीक, ठीक, ये कार आवत हे भाई, कार में आतंकवादी जात हे भाई, पठान हरे पीछे लगत हे, बड़े बड़े दाढ़ी में छड़ी से। अउ ये जबरदस्त खेती बर के हरा भरा। पिछले बार मैं सीधा लाइव वीडियो बनाए रहे हंव, जो कि अच्छा नहीं बने रहिस हे भाई। वीडियो क्वालिटी थोड़ा से खराब बन गे रहिस हे। वो हमन अब पहुंचने वाला हन नदिया, अउ वीडियो बनात के मिनट हो गए पता नहीं, काबर कि मैं अभी फिलहाल गाड़ी चलात हंव ना, तो ध्यान पूरा फोकस मोर गाड़ी चलाई में। वीडियो तो अच्छा आवत हे कि नहीं आवत हे, उहुल भी नहीं देख पात हंव। तो ये थी बस पूरा गाय गरवा मन के ठिकाना इती बर हरे, देख लो। खतरनाक खेती की जगह ये। फिर भी आज पहली बार एक के हाथ से चलात हे बम गाड़ी ला। हो, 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 हो। बच गया अभी। बछरू ऊपर मैं झपा गे रहेंव कि मोर ऊपर बछरू झपा गे रहिस हे। शायद मोर ऊपर बछरू झपाए बर धरत रहिस हे। चिल्ला हा तान फेर थोड़ा कटिस हे। अउ बसंत के मौसम में कई पीपल में मस्त हरा भरा दिखत हे, नया पत्ता आहे त। अउ सामने से फिर से मोटर आवत वही दे। वैसे नहाए बर कते साइड उचित हे, दे साइड लेगे जाए गाड़ी ला। ऐसे मोर बहुत ख्वाहिश रहिस हे कि नदिया साइड के वीडियो बनाओ ऐसे करके, अउ आखिरकार में आज कैसे भी करके, कैसे भी करके आ गया नदिया साइड के वीडियो बनाए बर। संगवारी हो, एक बार वो नीचे साइड ला देख के आए बर लगही कि ओती बर नहावत बनही कि नहीं तेला। ओकर बाद फिर अगर ओती बर नहावत बनही त मैं वितिस नहाहूँ। आज कोई नेवैया नहीं दिखत हे भाई, अकेला आए हँव, मस्त नहाहूँ ऐसे करके। तरिया म खोखमा मुस्काए, भौंरा बैरी गुंजार करत गा मया। ये नीचे साइड ला देखे बर जाहूँ मैं ह, नहावत बनही धन नहीं तेला। ओकर बाद फिर तहन फेर इही साइड नहाहूँ। ये मस्त लोकेशन हे। नेक्स्ट बार जब मैं ह यूट्यूब में लाइव वीडियो करे रहे हँव, तब फिर पानी मस्त भरा रहिस, अच्छा दिखत रहिस हे, हरा भरा। तो देखो संगवारी हो, कई मस्त दृश्य ये मेर के, बेहतरीन एकदम, कई गजब के दृश्य दिखत हे। बेहतरीन कई दे पीपल देवता ल कहत रहे, एमा बहुत बड़े बड़े भांवर मछली राहत रहिस हे, अभी फिलहाल दिखत नहीं हे। शायद तक के आज मैं सपना म सपनाए घलोक हँव, मोला मछली भी कुदात रहिस हे अउ कुकुर मन भी चाबत रहिस हे, का हो गे ते, कुछ गलती कर डारे हँव धन का ते। सेम ऐसे टाइप से पुल, डैम, नाला में बने हे। उतू बर के एक आध दिन वीडियो बनाहूँ मैं ह फिर। ये देखो संगवारी हो, बहुत मछली मन चहलत हे। एती बहुत गहरा हे, एती कूद के भी नहाहूँ तब फेर मोला नहावत नहीं बने, मतलब नहावत बन जही लेकिन मोला चढ़त नहीं बने। त फेर मैं ह आज दे साइड नहाहूँ। वैसे पानी नहाए के लायक तो दिखत तो नहीं हे, इसने में नहाना उचित हे कि अनुचित हे? आराम से उतरहूँ डर्रा डर्रा के, काय करहूँ भाई। वो समय आ रहे हँव त कई मस्त दिखत रहिस हे, एकदम पूरा लबालब पानी भरे रहिस हे भाई। अउ एती बर तो बहुत कम हो गे हे, उथली हो गे हे। क्या गुंडा बनेगा यार। ये देख, जूम करके दिखात हँव, कई बेहतरीन दृश्य हे, नजारा हे। नदी नाला के दृश्य अलग ही दिखथे, कई बेहतरीन। थोड़ा सा कमी पेड़ पौधा के रहि जाथे, बाकी पेड़ पौधा भी कई खाट रहितिस त फेर वो बेहतरीन दिखतिस। ये देख ठोक मंदिर हे, ओमा देवता उदगरे वाला हरे किथे, शायद तक के महादेव ही हरे। यहाँ से दिखत महादेव ह मोला तो, वीडियो में नहीं दिखत तो अलग बात हे, काबर कि वीडियो ह मोर आँखी के समान नहीं हे ना भाई, मोला एकदम क्लीन दिखत हे, वीडियो में एकदम क्लीन नहीं हे। दोती बर वही आदमी वो दिखत हे भाई, नहाए बर आहे कइसे कस। संगवारी हो, ये जो नदी आप मन देखत हव, वो खारून नदी हरे, हमर खैरखुट गांव के। अउ ये ह सोमनाथ में जाके मिलथे। वैसे एती बर आदमी आत जात रहिथे, त अउ मैं ह ज्यादा वीडियो बनाओ नहीं, त थोड़ा से वीडियो बनाए बर थोड़ा से लगथे, अजीब से फील होथे, लेकिन फिर भी बनाना तो चाहिए, ट्राई करके देखना चाहिए यार, का हे। ये देख हमर गांव के पूरा जंगली इलाका, जेमा बम्हरीच बम्हरी पेड़ बहुत हवे। पहिली तो एकर से बहुत रहिस हे बयार, लेकिन हम बीच मन ह जलाऊ लकड़ी, जलाऊ लकड़ी अइसे करके इतना लकड़ी काटे बर आवन, नान नान रहेन त चरर मरर, चरर मरर करके बोहो के लेगन, हालत खराब हो जात रहिस हे। ये पेड़ मन नवा हरे। अभी अब हमन, हमन नहीं, सिर्फ मैं ह नहाए बर जाहूँ। ऊपर से कई मस्त दिखथे नदी नरवा ह। ये नदी भी वैसी मस्त दिखत हे। देती बर अब्बड़ सारा बेंदरा हे। थोड़ा से तीर ले जाके दिखलाहूँ, काबर कि ज्यादा तीर जाहूँ त पता चलत बेंदरा मन मुही ल कुदा दिस। देखो वहाँ दे कितना सारा बेंदरा हे, सब एती ओती भटकत हे, बेचारा मन ह भटकथे, ओकर मन के कामेच रहिथे भटकना। हमू मन तो बेंदरा के वंशज हरन यार, अइसे कहे जाथे। यूट्यूब में एक से एक वीडियो आथे। हमन पहिली बेंदरा रहे हन, चिंपांजी रहे हन, फिर धीरे धीरे करके विकसित होए हन, अइसे कहिके आथे। दोती बीच में जाके नहाए लगही मोला। अब मोला जाना हे नीचे तक, एकदम आराम से जाए बर लगही, काबर कि अगर थोड़ा भी कहूँ गिर गए त घुंडत घुंडत घुंडैया मारे बर जाए लगही, लुढ़कत लुढ़कत गिरे ल पड़ही। कपड़ा मन ला कति रखूँ यार, बड़ा परेशानी नहीं हे, छोटे से परेशानी हे बस। ये देख, कई बेहतरीन, कई बेहतरीन हे। आज किसे कोई नहाए बर नहीं आए, जबकि आज संडे हरे। देखो संगवारी हो, हमर गांव के नदिया में कितना बड़े बड़े मछली हे। अरे बाप रे, होय, कई यहाँ दे बहुत बड़े बड़े मछली हे संगवारी हो। देखो, इतना बड़े बड़े मछली हे कि पता नहीं कितना बड़े बड़े मछली हो, तो नापे से पता चलही के के फीट के हे, के के मीटर के हे, तेन ह सेंटीमीटर में हे कि मीटर में हे। बस, त फिर आज के वीडियो सिर्फ अतने ही संगवारी हो, फिर बनाहूँ कभी अउ आहूँ त।